शायद मोर नसीब में नहीं है संगवारी हो, काहे कि सब मैं तैयारी करे के बावजूद भी मैं उपवास ला नहीं रहे हँव। नया साड़ी भी खरीदे रहे हँव, मोला याद है संगवारी हो। मोर भी बहुत शौक रहिस संगवारी हो, जब भाभी जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज हरे हलषष्ठी, मतलब कमरछठ संगवारी हो। तो कमरछठ के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। जितना भी मतलब दीदी भाभी जो भी रहे हो, तेन मन ला गाड़ा गाड़ा बधाई। मैं तो नहीं रहा संगवारी हो, अउ वो का वजह से नहीं रहा तेन ला आप मन ला मैं बता दूँ कि मैं का वजह से नहीं रहा तेन ला। तो मोर ब्लॉग ला अंत तक देखा त पता चली संगवारी हो कि मैं काबर नहीं रहा वैसे करके। शायद मतलब मोर नसीब म उपवास नहीं है, लिए मैं ह नहीं रह पावा संगवारी हो। तो आगे आप मन ला पता चल जाही मैं काबर नहीं रहा, ठीक। तो ओखर से पहले मैं आप मन ला दिखाने वाले हूँ संगवारी हो कि मैं ना आज शॉपिंग करे गे रहे, मतलब कल गए रहे, बीते वाले कल। तो मैं का का खरीदे हूँ तेन ला आप मन ला दिखा देत हूँ। फिर मैं बताहा संगवारी हो कि मैं का चीज बर उपवास नहीं रहा तेन ला है। तो बने रहा संगवारी हो मोर ब्लॉग में। और जेन मोर चैनल में नया आए हो तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू संगवारी हो, ताकि मोला ना ऐसे कुछ चीज के नहीं करे हूँ, बट मोर लड्डू गोपाल जो हेवय ना, ओखर लिए मैं शॉपिंग करे हूँ संगवारी हो, काहे कि 7 तारीख को ना, 7 तारीख को कृष्ण जन्माष्टमी है ना, तो ओखर लिए मैं करे हूँ। तो आप मन ला दिखात हूँ मैं का का लिए हूँ तेन ला। तो ए दे संगवारी हो, देख सकत हव, मैं ओखर बर लिए हूँ ये दे ड्रेस, मस्त सुंदर से। जब मैं रेडी करहूँ ओला ना, तो आप मन ला एक बार दिखाहूँ संगवारी हो मोर लड्डू गोपाल ला। तो ये दे देख सकत हव संगवारी हो, मैं येलो कलर, मतलब हर साल ना ओखर ड्रेस चेंज कर देथव कलर ला, है ना। पहले पिंक पहिना रहे, ओखर बाद ब्लू कलर हेवय, अब एला ना मैं हा येलो पहिनाहूँ। कैसे हेवय जरूर कमेंट करके बता, एकदम मस्त सुंदर हेवय ना फ्रॉक। अउ ओखर बाद मैं ह लिए हूँ ओखर पूरा मुटुक अउ बांसुरी वगैरह संगवारी हो, ये दे देख सकत हो, सब एक साथ रहिस हे, है ना। ये दे मुटुक हवय, फिर ओखर गला के हे, फिर ओखर कान के हेवय, है ना, फिर ओखर बांसुरी हे संगवारी हो, ये दे देख सकत हव, कुछ ऐसे हेवय, ये दे। ठीक। ओखर बाद मैं लिए हूँ, ओखर बर मुटुक लिए हूँ संगवारी हो, ये दे, है ना। एला भी दिखा देथव आप मन ला खोल के। तो ये दे संगवारी हो, देख सकत हव कितना छोटे छोटे है ना, बहुत अच्छा लगथे मोला संगवारी हो। जब मैं लड्डू गोपाल बर ऐसे कुछ शॉपिंग करथव त, और लक्ष्मी मैया दोनों बर मैं शॉपिंग करथव, मोला बहुत अच्छा लगथे। तो आप मन ला भी दिखाऊँ मोर लड्डू गोपाल कैसे हे तेन ला। अभी तो फिलहाल वो ह अभी आराम करत हे संगवारी हो। ओखर बाद ना मोर बाबू हे ना, मोर बाबू, तो ओखर लिए मैं खरीदे हवं ये दे बांसुरी, काहे कि बाबू हे तो कृष्ण बनाना तो बनथे संगवारी हो। पिछले साल भी बनवा रहे हूँ, जब वो ह ना 1 महीना के रहिस हे तब बने रहिस हे, अब 1 साल के होगे संगवारी हो, तो अब बनाहूँ। तो ये देखा ओखर लिए बांसुरी खरीदे हवं यहाँ, मस्त बजथे भी, बजा के देखा हूँ। थोड़ा आवाज हे पर बज जथे, है ना, बाबू बजा लेथे। ओखर बाद ये दे, ओखर बाद मोर के पंख लिए हवं। अरे वाह, कितना सुंदर दिखत हे, देख सकत हव संगवारी हो ये दे। ये सब ला ना मैं बिलासपुर से शॉपिंग करे हवं, है ना। आप मन ला कैसे लगत कमेंट करके जरूर बताहू। ओखर बाद ये दे मैं मुटुक लिए हवं मोर बाबू बर। ऐसे शादी में लगा रहे हैं हमन ऐसने। मोर शादी हो रहिस तो ऐसे। ठीक संगवारी हो, ओखर बाद मैं ओखर बर ना कान के लिए हवं संगवारी हो, ये दे चिपकाए वाले जो आथे ना, ये दे ऐसे कुछ ऐसे रहिथे, ऐसे चिपक जाथे। तो ये दे दो ठो खरीदे हवं, मतलब दोनों कान बर ये ह। ये दे हल्का हेवय, पर पता नहीं पहिनही धन नहीं। खरीद तो डाले हवं संगवारी हो, पर ये लड़का बहुत नौटंकी करथे, पहिने वहिने नहीं। पर देखबो, ट्राई करबो, ठीक। यदि रेडी हो जाही तब जरूर आप मन ला दिखाहूँ मोर ब्लॉग के जरिए, है ना। ओखर बाद ये दे, ओखर बर ये खरीदे हवं संगवारी हो माला, मस्त पहिनही, सुंदर लगही। ये दे छोटे हे ना, ओखर में ज़्यादा सूट करही, जब वो ड्रेस पहनही ओकर साथ ज़्यादा अच्छा लगही संगवारी हो। एदे तो आप मन ला कैसे लागत हे जरूर कमेंट करहू संगवारी हो। एकदम मस्त मस्त मोला लगिस हे तो मैं खरीदे हवं। अउ आप मन भी शॉपिंग कर डरे हो का लड्डू गोपाल बर, जरूर कमेंट करके बताहू है। अउ का खरीदे हवं? हाँ, बस इतना ही खरीदे हवं, काहे कि ड्रेस वगैरह ना ओकर पिछले साल के रखाए संगवारी हो, काहे कि छोटे रहिस ना, एकदम जीरो साइज कपड़ा नहीं रहिस, तो थोड़ा बड़े वाले ले आए रहिस हे। तो अभी मतलब बोल परफेक्ट होही, ये लिए ना हमन उतना ही खरीदे हवन। अब एदे सब खरीदे हवं संगवारी हो, एदे, है ना, एदे मुटुक, एदे मौसरी। अच्छा लागत हवय। जब बच्चा मन बर शॉपिंग करबे ना, मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। एकदम मस्त छोटे छोटे रहिथे ओखर, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। अब मोला शॉपिंग करना तो वैसे भी अच्छा लगथे, पर जब बच्चा मन बर खरीदथंव ज़्यादा अच्छा लगथे, है ना। तो संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग में। दिखात हूँ। ये सब ला रख देत हूँ संगवारी हो मैं ह। संगवारी हो, चला मैं बतात हूँ कि मैं ह काबर मतलब कि नई रहूँ हलषष्ठी उपास, है ना। तो पहली बात तो ये संगवारी हो कि मैं रहना चाहे हूँ, मतलब कि मैं पूरा तैयारी वैयारी कर चुके रहे हूँ संगवारी हो। मैं सब चीज़ खरीद डाले रहे हवं, जितना भी खरीदना चाहिए, मतलब जितना लगथे उतना। अउ मतलब मोला पता ही नहीं रहिस हे कि मोर ससुराल में नहीं चलय करके, लेकिन मोर सासू माँ भी नहीं पता रहिस हे शायद। तो मोला बोल दिए रहिस कि तैं रह जाबे, कुछ नहीं होवय ऐसे करके। तो मैं पूरा ना मतलब राखी बर अपन मायके गे रहे हूँ, सब चीज़ खरीद के ले आ रहे हूँ संगवारी हो। अउ बाकी हाँ, सब चीज़ खरीद ही डाले रहे हूँ लगभग। मैं नया साड़ी भी खरीदे रहे हूँ, मोला याद है संगवारी हो, पिंक कलर के, काहे के, पिंक नहीं, ऑरेंज कलर में खरीदे रहे हूँ। काहे के बोलथे ना कि वो उपवास में ना सब मतलब नया साड़ी ही पहिनथे ऐसे करके। अउ मोर फर्स्ट उपास भी रहिस हवय, काहे कि ओला शादी के बाद ही ना रहिथे, संतान मन बर रहिथे संगवारी हो, चाहे बच्चा हो रहा है चाहे मत हो रहा है, ऐसे कहिथे भाई। अब मोला भी उतना ज़्यादा नॉलेज नहीं हवय, पर जितना है उतना मैं आप मन ला बतात हूँ, है ना। तो संतान मन बर रहिथे उपवास ला, अउ शायद दिन डूबे से पहली मतलब पूजा उजा करके खाना वाना खा लेथे का। अउ एमा ना हल चले वाले जगह के कुछ भी चीज़ नहीं खाय संगवारी हो, ना हल चले वाले जगह में जावय। तो मोर भी बहुत शौक रहिस संगवारी हो, जब भाभी मन ला देखंव शादी नहीं होय रहिस, त मैं भी सोचंव कि मैं भी उपवास रइहूँ ऐसे करके। अउ आज भी ना जब सब जावत रहिस हवय त देखंव मोला बहुत ज़्यादा दुख होवय कि काश मैं भी जातेंव ऐसे करके। अउ गाँव में ना इतना अच्छा से होथे, इतना अच्छा से होथे कि मैं बता नहीं सकूँ। सब ना महिला एक साथ ना मतलब मंदिर के पास जाके पूजा करथे संगवारी। शहर में तो अइसना नहीं होय, काहे कि शहर में सब अपन अपन घर में कर लेथे, है ना। अउ गाँव में ऐसे होथे कि सब इकट्ठा होथे, अउ गाँव के ज़्यादा अच्छा लगथे मोला संगवारी हो, काहे कि मैं ना कई बार देखे देखे हवं, तो मोला भी रहय कि काश मतलब मोर भी शादी हो जाई त मैं भी रइहूँ ऐसे करके, लेकिन शायद मोर नसीब में नहीं है संगवारी हो, काहे कि सब मैं तैयारी करे के बावजूद भी मैं उपवास ला नहीं रहे हवं, है ना। ते लिए नहीं रहे संगवारी हो कि मोर ससुराल म ना ये हलषष्ठी वाले उपवास ह नहीं चलय, है ना। मतलब जब हलषष्ठी रहिस ना, जो भी दिन रहिस होही, उखर समय मैं नहीं जानत हवं। मोर आए के बाद मोर कुछ भी पता नहीं हवय, ना कोई जानय भी नहीं, मोर सासो नहीं जानत हवय, है ना। तो फिर बोलथे कि कुछ दुर्घटना होय रहिस होही, ए लिए त्योहार ला नहीं मानय अइसे करके। पर नहीं पता जब भी होय रहिस होही संगवारी हो, लेकिन अभी जो हमर मन हे ओला तो मानना चाहिए, है ना। बट आप मन जरूर बताहा कि मोला रहना चाहिए कि नहीं रहना चाहिए संगवारी हो, का मोला अपन ससुराल वाले के बात ला मान लेना चाहिए अउ मोर नियम नहीं तोड़ना चाहिए कि मोला रहना चाहिए, जरूर आप मन कमेंट करके बताहू है। पर मोला ना रहे के बहुत ज़्यादा मन करथे संगवारी हो। जब भी मैं देखथव ना तो बहुत ज़्यादा ही अच्छा लगथे मोला। मैं भी चाहथव कि मैं भी अपन बेटा बर उपास रहव ऐसे करके। अउ वही एक ऐसे उपवास है जेला हर कोई रहिथे संगवारी हो, हर कोई रहिथे, लेडीज मन ह, है ना। अउ मैं भी तो चाहत रहे पर अइसना नहीं होइस, बहुत दुख लगथे पर का करबे। बट मोर सास बोले रहिस हे, "तैं रहना चाहत हस त रह सकत हस," अइसे करके। पर मैं सब चीज़ तैयारी करे के बाद भी मोर जो चाचा ससुर हे ना, वो नाइट में ही मोला मना कर दिस संगवारी हो कि मत रही, हमर परिवार में नहीं चलय, त मत रही, कोई भी नियम ला मतलब नहीं तोड़े। तो ठीक है संगवारी हो, ससुराल ससुराल होथे, मायके मायके होथे, ए लिए मैं शादी हो गए तो ससुराल वाले के ला ही सुनना है, है ना। तो मोर ससुर नहीं हवे, मतलब मोर चाचा ससुर जो है ना, तेन मना कर दिस संगवारी हो कि मत रही, हमर में नहीं चलय, हमर परिवार में कोई भी बेटी, मतलब कोई भी बहू नहीं रहय, ऐसे करके है ना हमर परिवार में। तो ए लिए मैं नहीं रहंव संगवारी हो, अउ कोई अउ रीजन नो है। पर दिल बहुत टूट गिस हवय, जब सब चीज लेके भी सब वेस्ट हो गए है ना। कोई बात नहीं, मोर बेटा बस अच्छा से रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा, अउ कुछ नहीं चाही संगवारी हो। अउ नियम ला तोड़ना भी नहीं चाहंव मैं हा, काहे कि मन हा पहली से ही ऐसे चलत आवत हे एकर परिवार में, है ना। तो मोला भी डर लगथे कहीं तोड़ उड़ दहा, कुछ अउ हो गे त थोड़ा से डर लगथे, ए लिए ना मैं नहीं रह पावंव। पर आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हलषष्ठी के, है ना। अउ आप मन के जो विश हेवय, जो भी मांगे होहा, तेन सब पूरा होय संगवारी हो। अउ देखो, जब भी मतलब कुछ होही तो मैं भी कोशिश करहूँ कि ये उपवास ल रह पावंव वैसे करके। कोई थोड़ा से मोर सपोर्टर रहितिस त करतेंव संगवारी हो। कहीं मोर हस्बैंड के मनेंद्रगढ़ में जब हमन रहत रहेन ना, तो वहाँ रहितेंव त जरूर होतिस, काहे कि वहाँ तो कोई बताने वाले है ही नहीं रहिस हवय, पर ये गाँव में ना, अउ वैसे भी हवय कि यहाँ गाँव में ना सिर्फ एक जगह पूजा होथे, ठाकुर देव मंदिर में, है ना, सब महिला मन जाथे। अब मैं कहीं चुपके चोरी चुपके से रह भी जातेंव, पूजा करे जातेंव, त तो सब जान ही डालतिस संगवारी हो। अब अकेला मैं कर नहीं सकंव, काहे कि मोर बर पर्सनली कोई पंडित आवय नहीं, है ना, तो एला सबके बीच ही करे जाथे। अउ अकेला तो मैं कर पावंव नहीं, ए लिए मैं नहीं रह ले हंव संगवारी हो। अउ कोई बात नहीं संगवारी हो, बस इतना ही हवय, है ना। पर बहुत मिस करथंव, देखथंव ना तो मोला बहुत ज़्यादा दुख लगथे। आज सब जावत रहिस हे, पर मैं खाना खावत रहे हंव। मैं खाना खात रहे हंव संगवारी हो, पर का करबे, मजबूर, है ना। तो काखर काखर में नहीं चलय, जरूर कमेंट करहा संगवारी हो। बहुत झन ऐसे हेवय जेखर में नहीं चलय, ऐसे करके बोलथे। कई झन के तीजा नहीं चलय, कई झन के बहुत सारा, मतलब अपन अपन परिवार के अलग अलग प्रॉब्लम होथे, है ना। बहुत, जैसे मोर बड़े वाले दीदी है ना, बीच वाले दीदी है, ओखर यहाँ ना तीजा नहीं चलय, तो तीजा नहीं रहय संगवारी हो, मैं तीजा रहिथंव, है ना। मोर मा एक हलषष्ठी मतलब कमरछठ नहीं चलय, मैं कमरछठ नहीं रहंव, मोर बहनी कमरछठ रहिथे, है ना। लेकिन एला कमरछठ ला रहना चाहिए संगवारी हो, काहे कि अपन संतान बर रहिथे, है ना। इतना कष्ट हर चीज से सही के बच्चा आए रहिथे, ओकर मतलब अच्छा भविष्य के लिए तो रह ही सकत हवन, लेकिन सो सैड संगवारी हो। दुख मोला बहुत ज़्यादा लगथे, पर का करबे, कुछ उपास रहितिस त ओला भी रहितेंव, पर ऐसे कुछ भी नहीं हवय। पर कोई बात नहीं, जैसे भी हंव खुश हवंव, मोर बेटा बस अच्छा से रहय, भगवान के सदैव ओखर ऊपर कृपा बने रहय संगवारी हो, एकदम मस्त रहय, है ना। अउ आप मन भी अच्छा रहा, आप मन के भी बच्चा अच्छा रहय। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग ला मैं यहीं एंड करथंव, ज़्यादा समय आप मन से नहीं लेवत हंव, ठीक। तो ठीक है संगवारी हो, जेन मोर चैनल में नया आए हो, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू अउ कमेंट कर लू संगवारी हो, ताकि मैं ह अउ आप मन के लिए वीडियो ला पावंव, है ना। अउ मोर ब्लॉग कैसे लगथे जरूर कमेंट करके बताओ। अउ thank you, thank you so much संगवारी हो, इतना तेजी से मोर, मतलब कि सब्सक्राइब, मतलब हाँ, फॉलो करत हो, है ना, सब्सक्राइब करत हो, ओखर लिए thank you, thank you, thank you so much संगवारी हो। ऐसे ही सपोर्ट करत रहो, जल्दी से मोर सिल्वर प्ले बटन ला ला देवा। मतलब आप मन के ही मया दुलार से मोर सिल्वर प्ले बटन मतलब बहुत जल्दी आ जाए, ऐसे लगत हे संगवारी हो। तो मैं भी चाहत हूँ कि मोर पास भी सिल्वर प्ले बटन आ जावे करके। और वैसे ही आप मन सपोर्ट करत हो, ठीक है, कोई बात नहीं कि मोर व्यू ज़्यादा नहीं जाए, मोला ओतका फर्क नहीं पड़ा संगवारी हो। यहाँ मोर जो ज़रूरत है वो पूरा हो जाथे, तो ओखर लिए thank you, thank you so much। जैसे भी हूँ ठीक हूँ, मैं अपन जगह में बहुत मस्त हूँ, मोला अच्छा भी लगथे सब चीज़ ह। तो ठीक है संगवारी हो, thank you video देखे बर, thank you, thank you so much।